राम राम मेरे सारे छोटे बड्डे ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। आज फिर मैं आप खातर एक बहुत सुंदर सी कहाणी लेके आई हूँ। सुनियो और बताइयो आपने किसी लागी और के सीखने मिला। तो सुनो भाई कहाणी। एक बहुत साहूकार आदमी था, उसकै जमीन भी बहुत घणी थी, रुपये तै रुपया कमाया करदा भाई, ब्याज पर दे दे के ना लोगां नै। कई नौकर काम करया करदे उसकै। अर रोज रात नै अपना सारा भाई जितना लेखा जोखा हुंदा सारे नै गिण के सोया करदा। उसनै पीसा पीसा दिख्या करदा और कुछ नहीं दिख्या करदा उसनै। तो जमा पीसे के पाछे वो पागल हो रहा था, धन के पाछे। जो नौकर भाई उसके खेत में काम करया करते, उन्नै तो भाई रोज चाहिए अपना मेहनताना, रोज खा लें, रोज कमा लें। तो किसे नै भाई 2 दिन में देंदा, किसे नै 4 दिन में देंदा। तो भाई दिक्कत हो जांदी मजदूर आदमी नै। तो एक मजदूर था उसका भाई, तो पीसे मांगण आ गया, अक मालिक, मन्नै मेरी मेहनत आजे दे दे, अर घर में कुछ भी नहीं है खाण नै। तो कहण लाग्या, भाई तड़कै आइए, आज कोनी मिलदा। बोले, आज मन्नै हिसाब किताब कोनी करया है। तो उसनै बहुत रिक्वेस्ट भी करी, लेकिन नहीं मान्या भाई वो साहूकार। अक मालिक, बालक भूखे बैठे हैं, कोनी देखे जांदे मेरे पै भूखे, तू एक दिन की मेरी पगार दे दे, अक मैं उन खातर कुछ खाण खातर ले आऊँ। तो कोनी मान्या भाई वो। तो अगले दिन आया, अगले दिन फिर उसनै न्यूए करी, अगले दिन भी कोनी दिए, अक तड़कै ले जाइए। तो न्यू कर करके ना 6-7 दिन हो गए जड़ै भाई, उनका परिवार भाई भूख के मारे तड़फण लाग रहा। अर उसनै कोई सा कस्ती नहीं, उसनै कोई मतलब नहीं भाई, कोई मरै है अक जीवै है। बहुत कंजूस था, बहुत निर्दयी था, उसकै कोई दया भाव नहीं थी। तो एक दिन वो खेत में चल्या गया, तो खेत में उसनै नुकसान होया पाया। तो पूछण लाग्या भाई आस पड़ोस आळ्यां नै, अक भाई आड़ै आवैं हैं जंगली वेल्या पशु, अर जंगली पशु खेत में नुकसान कर जावैं हैं। अक हम तो रात नै रुखाळी करया करां अपणे खेतां की, अक तू रुखाळी करदा नहीं, तेरा नुकसान कर ज्या हैं। तो घरां आ गया तो सोच्या, आज तो रात नै भाई खेत की रुखाळ करणी पड़ेगी, ना तो ये जंगली पशु घणा नुकसान कर देंगे। तो एक नौकर आगै कहण लाग्या अपणै आगै, अक भाई खेत में तो घणा नुकसान कर दिया, बोल्या जंगली पशुआं नै, रात नै आवैं हैं। तो फिर वो नौकर कहण लाग्या अक मालिक, एकले ना जाइयो आप, जंगली पशु हैं, वह आपके ऊपर भाई हमला भी बोल देंगे। तो फिर वो कहण लाग्या, अक तू बोळा है, अक एकला ही जाऊंगा मैं, कोई दूसरा मेरे गेल्लै जावेगा, किसे नौकर नै ले जाऊंगा, तो वो भी दिहाड़ी लेवेगा। अक रात की भी दिहाड़ी क्यों लाई, ओड़ै बैठणा ए तो है, रुखाळ ए तो करणी है, मैं आप देख लूंगा। तो न्यू कह के नै अर वो चल्या गया। तो एक घंटी ले गया बजाण खातर, जंगली पशु आवेगा तो घंटी बजा दिए, भाज जाएगा। खेत के धोरै जंगल लागै था, उस जंगल में रहवैं थे जंगली पशु। तो फिर वो भाई एक बरगद के पेड़ के ऊपर जाके बैठ गया। तो बैठा रहा, जंगली पशु आए तो भाई वो घंटी बजा दे, तो जंगली पशु भाज जा डर के नै। रात के 12 बज गए। अर रात के 12 बजे के बाद भगवान के इसे करणे होए, उस बरगद के पेड़ के नीचे प्रकाश फैलण लाग गया। उस दिन पुणवासी का दिन था, कुछ चांद की चांदणी और कुछ भाई अपणे आप में ऐसा प्रकाश फैलण लाग गया उड़ै उस बरगद के पेड़ के नीचे। तो फिर उसनै देख्या कि साक्षात ब्रह्मा जी भाई प्रगट हो गए उड़ै, और उसके साथ साथ तीन और दूत, एक पृथ्वी दूत, एक नरक दूत और एक स्वर्ग दूत। तीनों दूत और ब्रह्मादेव भाई पुणवासी आळे दिन ओड़ै प्रकट होया करदे और पूरे महीना का लेखा जोखा भाई ब्रह्मा जी उन पै पूछ्या करता। तो पहले ब्रह्मा जी नै भाई स्वर्गदूत तै पूछ्या, अक बता भाई स्वर्गदूत, स्वर्ग में के हाल है वेला लोगां का? अक महाराज, बहुत बढ़िया चाल रहा स्वर्ग में तो, जमा मौज हो रही है, अर कोई ओड़ै भाई किसे प्रकार की कोई भी भाई इसी बात नहीं है, सारा शुभ ए शुभ है। तो फिर भाई उसनै नरकदूत बुलाया। तो फिर नरकदूत तै पूछण लाग्या, अक बता भाई नरकदूत, नरक में के हाल है? अक महाराज, नरक में तो कुछ नहीं हाल, अक सब लोग अपणे पापां का भाई कर्म काटण लाग रहे हैं, our new सोचैं हैं कद म्हारे कर्म कटैं अर कद हमनै भाई इस नरक तै मुक्ति मिलै। तो महाराज, ओड़ै का तो बस यो हाल है, सब न्यू सोच रहे हैं कद म्हारे कर्म कटेंगे, कद हम आड़ै तै जावांगे। तो फिर भाई उसनै पूछ्या पृथ्वी दूत पै, अक बता भाई, तू भी बता बोल्या, पृथ्वी पै बोल्या के हाल है जीवां का? तो फिर वो कहण लाग्या कि महाराज, पृथ्वी लोक पै तो कुल मिला के ठीक है सब किमे, किते भाई खुशी है, किते गमी है, किते दुख है, किते सुख है, अक न्यू तो चलदा ही रह है। लेकिन सब तै दुखद बात महाराज एक या है पृथ्वी लोक पै, अक एक नगर में एक साहूकार है। अर वो भाई बहुत कंजूस है, इतना धन माया जोड़ राखी है उसनै, ब्याज पर रुपया कमा कमा के नै, और उसकै भाई खेती क्यारी भी बहुत सै, मजदूर ला ले है काम करण खातर, उनकी मजदूरी नहीं दे के देंदा। भाई मजदूर माणस रोज कमा लें, रोज खा लें, तो वो भाई कई कई दिन में देवा है उनकी मजदूरी। और इस करके महाराज बाळक उनके भूखे रह जा हैं। तो न्यू एक उसका नौकर है भाई साहूकार का, और उस नौकर की दिहाड़ी उसने एक हफ्ता हो गया दिए तक उसका परिवार भूख तै तड़फण लाग रहा है, उसका कोई दया नहीं। वो जावे है, हाथ पांव जोड़ के बेचारा आ जा है, और काम करे है भाई, काम के मांगे है, भीख नहीं मांगदा उस पर, फिर भी उसका कोई दया नहीं, और उसकी मजदूरी नहीं देंदा महाराज वो। तो सब तै दुखद बात पृथ्वी पर मन्नै तो फिलहाल या ही लागे है। तो ब्रह्मा जी ने भाई उस पृथ्वी दूत तै एक सोने की मोहरां तै भरी हुई थैली पकड़ा दी उसका हाथ में। अक ले भाई, जिसके बाळक भूखे हैं 7 दिन तै, जो गरीब आदमी है, अर तू जाके ना रात नै बोल्या उसकी झुपड़ी का आगे इन मोहर असरफियां की तू बारिश कर दिए, तो उसका भाई उसकी गरीबी दूर जाएगी, उसके बाळक भाई भूख में तड़फण लाग रहे हैं, अर कल के बाद वह कदे भूखे नहीं रहेंगे। तो ले ली भाई पृथ्वी दूत ने ब्रह्मा जी पर थैली, सभा पूरी होगी। तो ब्रह्मा जी भी अंतर्ध्यान हो गए और दूत भी अंतर्ध्यान हो गए। सारी बात भाई उसने सुन ली साहूकार ने। अक ओहो, आड़े तो तेरी ये बात चल रही थी, और जिस गरीब के मैं पीसे रख रहा हूँ और उसके झुपड़ी पर जाके ना भाई, ये तो सोने की मोहर असरफियां की बारिश करेगा पृथ्वी दूत। दिन लिकड़ आया तो घरां आ गया। घरां आके सोचण लग गया, अक इसा मैं के करूँ जिसतै वह सारी मोहर असरफी मन्नै मिल जा। उस गरीब धोरै चल्या गया भाई, जिसकी दिहाड़ी रख रहा था, जाके न माफी मांगण लग गया। अक भाई, मेरे पर गलती होगी, मन्नै माफ कर दे, अर मन्नै एक हफ्ता हो गया तेरी दिहाड़ी नहीं दी, तेरे बाळक भूखे तड़फण लाग रहे हैं, मन्नै तो बहुत बड़ा पाप कर दिया यू। अक मन्नै दाऊं बैठ के सोच्या, जब मेरा समझ में आई है, अर इब मैं मोह माया तै भाई छक लिया, मैं पीसा धेला तै छक लिया, अक मन्नै माफ कर दे भाई। तो कहण लग गया अक मालिक, हाथ ना जोड़ो आप अर माफी ना मांगो, कोई बात नहीं। अक ना भाई, अक मैं अपना पाप का पश्चाताप करूंगा। अक तू नू कर, तू मेरे महल में रो अर मैं तेरी झुपड़ी में रहूंगा। जब भाई मन्नै संतुष्टि होवेगी, जब मेरा नू होवेगा, तन्नै माफ कर दिया, अर मैं तो भाई जाऊंगा कोनी। तो उसने भाई कह्या अक मालिक, मैं तेरे महल में कुकर रह सकूं हूँ, गरीब आदमी, अर मन्नै कौन रहण देगा उड़ै? तेरा परिवार कोनी रहण देवे मन्नै। अक ना भाई, अक मेरा परिवार सारा झुपड़ी में रहेगा अर तेरा परिवार सारा महल में रहेगा। तो भाई मना लिया उसने वो साहूकार ने। वो तो बेचारा भाई बेखबर था इस बात तै, अक रात ने मोहर असरफियां की बारिश होवेगी तेरी झुपड़ी पे। अर साहूकार ने बेरा था, वो मोहर असरफियां खातर भाई ये सारे काम कर रहा था। और असलियत में तो भाई उसने कोई दया भाव नहीं थी, वो पीसे का पुजारी था भाई। और आड़े भी वो धन माया खातर ये सारे ढोंग ड्रामे कर रहा था। वो भाई अपने महल में भेज दिया, गरीब की झोपड़ी में भाई बैठ गया जाके ना। अक रात ने भाई मोहर असरफियां की बारिश होवेगी, चुग ल्याइए सारी, तड़के ने फेर काढ दिए उसने। सारी रात भाई वो ना सोया, नुए बाट देखे गया, कोड बै भाई पृथ्वी दूत आवेगा, कोड बै मोहर असरफियां की बारिश करेगा, और तू कोड बै तू चुगेगा। तो इसे उसमें भाई दिन लिकड़ आया, ना वो पृथ्वी दूत आया, ना वो मोहर असरफी ले आया। तो फिर उसने सोच्या अक भाई चाला हो गया, अर उन्हें तो भाई नूर नू कही थी, बेरा नी के बात लागी। फिर सोच्या अक भूल गया होगा, अक चल इस रात ना आया तो अगली रात तो जरूर आवेगा। अगली रात खातर फिर बाट देखण लाग गया, तो अगली रात भी उसने बाट देखी, फिर भी नहीं आया वो। तो जड़े भाई उसने महीना हो गया पूरा ओड़े रहंदे ने, तो पृथ्वी दूत आया ही नहीं भाई बारिश करण खातर। अर वो रोज भाई नू देखे, अक आज आली रात आवेगा, कुआं सोचे भाई वो भूल गया होगा, कुआं सोचे अक कदे तू चल्या जावे झोपड़ी ने छोड़ के न, अर फेर आ जा। तो फेर भाई न्यू उसने करदे करांदे जड़ा पूरा महीना काट दिया। तो फेर आ गया भाई पड़वासी का दिन। तो उस मजदूर ने भाई के करया, सेठ के महल में जाके ना एक कमरे में तो भाई उसका परिवार रहण लग गया, और जितने कमरे थे, जगह थी, तो अपने बरगे भाई जो बेसहारा थे, गरीब थे भाई, जिनका झुपड़ी थी और जिनका भाई झुपड़ी भी नहीं थी, तो सारयां तै भाई आसरा दे दिया उस महल में। अक भाई ताम रहो ठाठ तै, अर भाई साहूकार ने मेरे तै दे दिया यू महल। तो उस बगीचे में भाई साग सब्जी ला दी और काम करें भाई, सुथरी ढाल, सुथरी ढाल रहवें, तो पेट भर के खान ने मिलन लाग गया। तो राजा बरगे ठाठ हो गए भाई, गरीब आदमी ने तो पेट भर के मिल जाए भाई, वो बहुत सै। उन्हें तो भाई इतना आलीशान भाई जगह मिल गई रहण खातर और खाण पीण खातर भाई सुथरी रोटी मिलन लाग गई। तो फेर भाई उस साहूकार ने सोच्या, अक एक महीना हो गया मन्नै बाट देखदे नै, भाई ना पृथ्वी दूत आया, ना वो मोहर असरफी लेके न भाई उसने बारिश करी, बेरा नी के बात लागी। सोच्या कि आज फेर पणवासी का दिन है, अर क्यूँ नी मैं आज फेर ओड़ै जाऊँ, उनकी बात सुणूँ, के बात होई, क्यूँ नी आया। अक आज फेर ओड़ै पूरे महीना का भाई लेखा जोखा होवैगा। तो चल्या गया नू, तो जाके ना फेर चढ़ गया उस पेड़ के ऊपर। रात के 12 बजे पाछे फेर भाई न्यूए होया, ज्यूकर पिछले महीना होया था। तो लाग गया भाई पूरे महीना का लेखा जोखा होण। तो ब्रह्मा जी ने पूछ्या पृथ्वी दूत पे, अक भाई बता पृथ्वी दूत, के हाल है बोल्या पृथ्वी पे? बोल्या उस गरीब का के रह्या, तू है मोर असरफी, उस गरीब की झोपड़ी का आगे बरसा के आया अक ना बरसा के आया? तो पृथ्वी दूत कहण लाग गया अक महाराज, गया था मैं बरसाण, लेकिन मन्नै वो गरीब पाया ही नहीं ओड़ै। उस झोपड़ी में तो बोल्या वो साहूकार ए पाया मन्नै, जिसनै भाई वो गरीब दुखी कर राख्या था। मैं महाराज रोज गया अर रोज मन्नै तो ओए पाया। अक जी फेर मैं क्यूकर मोर असरफियां की बारिश करके आंदा, मन्नै तो साहूकार ए पाया जब मैं गया। अक महाराज, मन्नै तो कोनी करी उन मोर असरफियां की बारिश। तो फेर ब्रह्मा जी बोले, भाई तू मोर असरफियां की बारिश करके नी आया, उस गरीब की झोपड़ी में साहूकार रहवै है, तो भाई वो गरीब कड़ै गया? अक महाराज, कमाल हो गया। बोल्या इसा के कमाल हो गया भाई? अक जो गरीब है वो तो बोल्या उस साहूकार के महल में रहवै है, अर जो साहूकार है वो गरीब की झोपड़ी में रहवै है। तो ब्रह्मा जी समझ गए, अक भाई मन्नै इसा लागै है अक उस साहूकार नै अपनी योजना का बेरा लाग गया। ना तो बोल्या पहले कोनी रह्या वो गरीब की झोपड़ी में, पहले ना दिया उसने अपना महल, उसकी मजदूरी भी नहीं देवै था वो उस गरीब आदमी के। भाई 7 दिन होए बालक भूखे तड़फे थे, तो उसने भाई उसकी मजदूरी भी नहीं दी थी। इतना भला तो कड़ै तै हो गया वो, तो जरूर भाई उसने अपनी योजना का बेरा लाग गया है। तो ज्याएं तो भाई उसकी झोपड़ी में रहवै है, के मोर असरफियां की जो बारिश होवैगी, सारी तू ए चुग लिए। ब्रह्मा जी कहण लाग गए कि भाई, वो साहूकार तो माया में आंधा हो रहा है, उसनै नू कोनी बेरा अक तू किसे की मजदूरी राख के नै, अक किसे के बालकां नै भूखा तड़फा के नै, तू पाप का भागी बणन लाग रहा है। यू तनै सारा लेखा जोखा देणा पड़ेगा। क्यूँ नरक का द्वार चुणन लाग रहा है वो पापी? भाई, इतना पाप कमाण लाग रहा। अक भाई, यो तो सीधा नरक में जावेगा जब मरेगा। अर लाग रहा है भाई, यो तो अगत में पाप बोण। अर इतना साहूकार हो के नै, ना खुद खांदा, ना किसे नै खाण देंदा, ना किसे की मजदूरी टेम पे देंदा। तो भाई, बहुत गलत कर रहा हो, जो भी कर रहा है। तो या बात सुन के ना भाई, फेर तो डर गया। अक इस धन माया का मैं के करूँगा, जब मैं नरक में जाऊँगा। अर सही कहवै ब्रह्मा जी, मन्नै भई या बात कदे नी सोची। सिर्फ मैं पैसे का पुजारी बन के रह गया, मन्नै और कुछ नी दिख्या पैसे तै सिवा। ना किसे की भूख दिखी, ना किसे की तड़फ दिखी, ना किसे की, भाई, सबकी गरीबी का मन्नै मजाक ए उड़ाया है। जब भाई टेम पर मन्नै उनकी मजदूरी नी दी, तो भाई मेरे तै पापी अर मेरे तै भाई दुराचारी नी। तो उसनै अपने आप में भाई ग्लानि होगी। ब्रह्मा जी की ये सारी बात सुन के ना एकदम तो उसके भाई चेंज आ गया। तो उतर के ना पेड़ तै नीचे अर ब्रह्मा जी के पायां में पड़ गया के महाराज, मन्नै माफ कर दो, मैं हूँ वो पापी साहूकार जिसनै भाई पाप करया है अर एक गरीब का परिवार भाई भूख तै तड़फण खातर मजबूर कर दिया मन्नै, उनकी मजदूरी ना दे के नै। सबकी में था मेरे धोरै, अर उनका भाई काम करेड़ा पीसा भी मन्नै टेम पै नी दिया, तो मेरे तै पापी नी महाराज कोए। तो मन्नै तो महाराज नरक का द्वार मिला ही मिलेगा, मन्नै काम इसे कर राखे हैं। फेर ब्रह्मा जी बोले, अक भाई, इब भी कुछ नी बिगड़या है, इब भतेरा रह रहा है तेरा जीवन। अक इस जीवन में इब पाप नै छोड़ के नै धर्म कर्म कर, बढ़िया काम कर, तो तन्नै भाई स्वर्ग की राह जरूर मिलेगी। अगर नुए करें गया तो भाई तन्नै जरूर नरक का द्वार मिलेगा, नरक में जगह मिलेगी। अक जितना भी तन्नै कमा राख्या है पाप धर्म की कमाई, तो इसनै कर दे पुण्यदान, कुछ नी तेरे गेल्लै चालै। अर भगवान का भजन कर भोले, जितनी तेरी जिंदगी रह रही है, तो इब भी कुछ नी बिगड़या है। तो इब भी तू अपने कर्मां तै स्वर्ग का द्वार मिल सकै है तन्नै, तू इब भी अपने कर्मां तै स्वर्ग में जा सकै है। तो यू करणा तन्नै पड़ेगा भाई। देख ले, जुकर करण लाग रहा है, न्यूए करेगा तो नरक तैयार है तेरी खातर। अगर तन्नै अपने कर्म बदल दिए तो भाई तन्नै स्वर्ग जरूर मिलेगा। तो कहण लाग गया, आपने मेरा जीवन बदल दिया महाराज, आज के बाद मैं कदे भी कोई सा काम नहीं करूँगा है कि जिस तै मैं पाप का भागी होऊँ। आज के बाद मन्नै मोह माया सब किमे त्याग दिया, सब कुछ छोड़ दिया, जितने करूँगा अच्छे काम करूँगा। इब मेरा यू ए लक्ष्य है महाराज, जब तक जीऊँगा तो अच्छा ही करूँगा, अच्छे कर्म करूँगा। तो फिर भगवान नै भाई उस तै आशीर्वाद दे दिया, अक भाई जा, तू अच्छे काम कर, बढ़िया काम कर, अक अच्छे कर्म कर, अर जा तन्नै स्वर्ग का द्वार जरूर मिलेगा। तथास्तु कह के ब्रह्मा जी और भाई वहाँ सारे दूत अंतर्ध्यान हो गए और फिर घरां आ गया। घरां आके न जितना उसने कमा राख्या था, सब किमे भाई उसने दान कर दिया और भाई भगवान की भक्ति में लीन हो गया और अच्छे अच्छे काम करण लाग गया। ना तो भाई ओए सेठ साहूकार भाई धन दौलत के पाछे आंधा हो रहा था, सारा धन दौलत रात ने गिण के सोया करदा रोज, इतना पागल हो रहा था वो धन दौलत के पाछे। फिर वो भाई भगवान का ऐसा भगत हो गया, सच्चा भगत हो गया। तो जब वो इस दुनिया तै गया तो भाई स्वर्ग के द्वार उसने खुले मिले, तो सीधा स्वर्ग में गया। तो बताइयो आपने किसी लागी भैया कहाणी कर्म धर्म की, के सीखण ने मिल्या? तो सीखण ने तो यू ए मिल्या भाई, के या माया है जो या ठगणी है भाई, ना या किसे के धोरै डटदी। हम कितना ए भाई नू सोच ल्यां के इसने कितना ए जोड़ जोड़ के धर ल्यां, कितना ए इसने भाई ताला भीतर रोक ल्यां, लेकिन या डटदी किसे के पास नहीं। और जब इस दुनिया तै जावां हां जोड़ जोड़ के न, तो या म्हारा गैल भी कोन जांदी, या आड़ै रह जा है। तो फिर क्यां खातर भाई पाप करके न या इतनी माया जोड़ां, क्यां खातर भाई हम किसे का गल काट काट के न भाई या कमाई करां? क्यों भाई किसे ने तड़फा तड़फा के न, भूखे मार मार के न भाई हम धन दौलत जोड़ां, साहूकार बणां, तो किस खातर फिर? जब गैल ए नहीं चलदा कुछ, जब या म्हारा काम में नहीं आंदी, तो फिर क्यों करां इसे काम? इतना ही नहीं कमावां जितना भाई म्हारा काम चल जा, तो इतना ही बहुत सै कमाणा। तो जै घणा कमाणा है तो भाई नेकी कमाओ, विश्वास कमाओ और भलाई कमाओ, भक्ति कमाओ, धर्म कमाओ, कर्म कमाओ। तो कमाण खातर तो भाई बहुत कुछ है जो म्हारा गैल चालेगा, यू सब म्हारा गैल चालेगा। अच्छे काम करांगे, पुण्य दान करांगे, तो सही कही है किसे ने, अक जो आड़ै तिजोरी भर द्यांगे नी, अर ओड़ै जाके देखांगे तो वा तिजोरी खाली पावैगी। और जो आड़ै म्हारी तिजोरी भरी है, उस तिजोरी नै हम पुण्य दान करके ना खाली कर द्यांगे, तो म्हारी वा तिजोरी ओड़ै भरी पावैगी, सुरग लोक में भरी पावैगी। तो न्यू जावैगा यू म्हारा गैल, न्यू नहीं जावैगा अक जोड़ जोड़ के हमनै आड़ै धर दी अर कोई पुण्य दान नहीं करया, किसे के टेम पर काम नहीं आए, भाई लोगां के गल काट काट के ना हमने ये खजाने भर लिए, तो यू म्हारे किसे काम का नहीं भाई, कोई काम नहीं आंदा, इसने तो औरे बरतेंगे फिर। तो फिर क्यों करां इसे काम? तो भाई यो ए सीखण ने मिल्या हमने कि इतना ए कमाओ भाई जितना म्हारा काम चल जा। तो किसी लागी भाई आपने या प्रेरणादायक शिक्षाप्रद कहाणी? राम राम, जय हरियाणा, जय भारत।